पवन सिंह के आगे कोनो टिकी रे। तहनी के पवन सिंह के एथियो के नीचे बड़ा सन। तुलना ओकरा से कइल जाला जे बराबर के होखो, जे लायक होखो। काहे भोजपुरी के दुगो स्टार के लड़ावे के फेरा में पड़ गइल बड़ा सन। जहिया से मिलल बालो तहिया से अब ते पवन सिंह के तुलना खेसारी भैया से करते। खेसारी भैया पर तो अपने पहले से विपद टूटल बा, उनकरा के तनी के सद्भावना देवे के चाहिए, हिम्मत देवे के चाहिए, आ ओई के लड़ के ओई के निकले के चाहिए। तो ते तो लागल बड़ी पवन सिंह और खेसारी लाल यादव कैसे अपन व्यूज लेके आई। लोग करेला उहो करेलन, लेकिन कब जब सुख के माहौल रहेला तब। एगो तो दुख के माहौल बावे उनकरा पर टूटल बा, ओकरा बाद ते हमरा माने अब हम का कही एकदम खून खौल गइल बा तनी के ई देख के। लागत कि तोर हई नई खे हिल गइल बा। उहो देखत होइए नु कि अरे बाप रे हमार अच्छा। एगो बात तो कहीं हमरा इहो लाग सकता, इहो हो सकता नु कि तनी के समझ गइल बड़ा सन कि अभी विलुप्त होके के टाइम इनकर आ गइल बा, तो इनकरा के केहू ना हमनी के विवाद में बनैले रहे के चाहिए। माने उ चाहत नहीं खल, लेकिन तनी के करबा सन। अब हम जानता नहीं कि बहुत अच्छा आदमी हमन, वो हर लेवल पर विश्वास कर लेलन, लेकिन तहनी के बड़ा सन तो उनकरा के डुबा के रख देला सन। अब बताओ तो तुलना ओकरा से कर जे तुलना करे लायक बा। आज तक ले कहां से केनहू देखा देबे। इतिहास ढेर बावे, केनहू देखा देबे इतिहास में कि केनहू से आगे निकल गए, चाहे वो गाना हो चाहे वो फिल्म हो। आज दूसरा के टिप टाप के हीरो बनला से ना होला। आ ओकरा बाद ते आवत रही यूट्यूब पर वीडियो न पढ़ले बारिश न लिखले बारिश, का जाने चौपट गंवार लोग के देखता। ओकरा बाद से आके वीडियो बना देंगे कि हई हो गया हाउ हो गया। अरे माहौल जब अच्छा रहता है, हंसी मजाक चलता है, सब कुछ चलता है, लेकिन जब माहौल खराब बा, एक जना के स्थिति बिगड़ल बा, ओकरा बाद तू कंपैरिजन करावा, ओकरा बाद तू पवन खेसारी करई ठीक लागता। तू ही लो बताओ लो भोजपुरी के दूगो स्टार, दूगो बड़का स्तंभ, और ओकरा के लड़ावल जब एक जना के खुद मतलब कि परिस्थिति खराब बा, ओकरा बाद से एक के उल्टा सीधा बात कैली शोभा देता। तू ही लो बताओ लो। आज हम बोला तनी लोग कही लो कि ढेर बोल देले बा आके, लेकिन क्या करी हमरा से रहल नहीं जात। अब टीम पर का भइल बा, मतलब धुरंधर भैया ना ए बार खेसारी भैया कहन, खेसारी भैया के टीम के साथे का भइल बा, उनकरा साथे के का भइल बा, ऊ केंगा रहतरन, ई सब नहीं के लौकत तनी के। ओकरा बाद तनी के कंट्रोवर्सी में घींचे के लाग गइल बड़ा सन। पहले ओकरा के सॉल्व करे के चाहिए, ओकरा के निकले के चाहिए, बीच के रास्ता निकाले के चाहिए, ओकरा बाद कुछ बात करे के चाहिए। तहनी के तो यूट्यूब पर मिल गइल बा एगो थी बड़न हमार पीछे ना आइयन धुरंधर भैया बचावे, केहू ना आई बचावे। ई बात समझिए लो। तो केहू के कुछ करत लो, कहत लो चापलूसी करे, सोच समझ के कर लो, ठीक बा। आज तक ले सब केहू जानता कि भोजपुरी के सबसे बड़का गायक के, भोजपुरी के सबसे बड़का नायक के, आ सब भोजपुरी के वर्ल्ड लेवल पर प्रेजेंट करे वाला के, ठीक बा। तो इतिहास के दोहरावल मत, हमरा से ज्यादा कुछ खोलवावल मत। अपन दिमाग अपना काबू में रख लो, आ खेसारी भैया का सपोर्ट कर लो, ठीक बा। कि एग्रीमेंट में से निकलो सा गाना आओ, ओकरा बाद हंसी मजाक तो सब चलेला हो, सब कुछ चलेला। लेकिन एक मतलब ही ना भइल कि दूगो स्टार बाढ़ लो तो केहू देखो। भोजपुरी हमारा है, भोजपुरी आप लोग का है, भोजपुरी सबका है भोजपुरी। तो काहे हम भोजपुरी के दूगो, जो हमारा भोजपुरी का दूगो लोग चला रहा है, उसको काहे हम नीचा दिखाएंगे, काहे हम उसका करेंगे जी, उसका कंपैरिजन किसी से करेंगे, काहे हम किसी का मतलब कि बुराई करेंगे। हाँ, हंसी मजाक चलता है जब आदमी सब माहौल खुश रहता है, माहौल ठीक रहता है, तो सब हंसी मजाक चलता है। कुछ बोल देबा ना सही। अब सब कुछ हम तारा लोग पर छोड़ता नहीं कि केकरा के देखे के बाद केकरा के नहीं देखे के जगह खेसारी भैया के लाइव कहन कि केकरा के सब्सक्राइब करे के बाद केकरा के अनसब्सक्राइब करे के बाद, तो हम तारा लोग पर छोड़ता नहीं केकरा के देखे के बाद आ केकरा के नहीं देखे के, ठीक बा। ई भोजपुरी के मतलब भोजपुरी के भलाई ना, ई अपना भलाई सोचता है लोग, अपना कमाई सोचता है लोग। तो सब कुछ तारा लोग बा, अपन अपन विचार दिया लो, केकरा के देखे बा नहीं देखे ई तोहरे लोग पापा, ठीक बा। अब ई मत पूछिए लो कि भोजपुरी बोलते बोलते हिंदी काहे बोल देलियस।